अस्सलाम वालेकुम दोस्तों, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। दोस्तों, ही सिंध जो टियों भेरो चूंडियल वॾे वज़ीर सईद मुराद अली शाह जी तक़रीब हलफ़ सुभाणे शाम 6 वॻे गवर्नर हाउस में थींदी दावत नामो जारी। जी हाँ दोस्तों, हिन में तव्हांखे ॿुधाईंदा गवर्नमेंट ऑफ सिंध कार्डिनल इनवाइट यू टू द oath taking ceremony of Sayyid Murad Ali Shah MPA as the Chief Minister of Sindh on Tuesday 27th February 2024 at Sindh Governor House, ऐवान सदर रोड कराची। जैसे जी हाँ दोस्तों, सैयद मुराद अली शाह के गवर्नमेंट ऑफ सिंध जेका आहे उन मुंतखब कयो आहे। ही शायदि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान इलेक्शंस जेके थियूं उन में सभिनी वोट जेके कास्ट कया उहे सैयद मुराद अली शाह के, ऐं हिन वक़्त ताईं सैयद मुराद अली शाह ओथ कमीशन जेको आहे ओथ टेकिंग सेरेमनी उहो न कयो आहे। उहो सुभाणे 27 फरवरी ते अटेंड उहो कंदो। जी हाँ दोस्तों, अहिड़ी तव्हां सां लेटेस्ट न्यूज़ खणींदो आहियां। काइंडली मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो, बेल आइकन खे प्रेस कयो, जीअं ईंदड़ वक़्त में अहिड़ी अपडेट तव्हांखे मिलंदी रहे। थैंक्स फॉर माय वॉचिंग यूट्यूब चैनल।